रेडी बा दीवाना जी भे अच्छा बाबूजी, हम हरिंदर राजभर उर्फ दीवाना आप लोगन के बीच में दीवाना स्टूडियो जलालाबाद के माध्यम से गाजीपुर की धरती से बलराम राजभर एवं कवि जी की देख रेख में यह बिरहा आप लोगन के बीच में भेज रहलवानी। हमके आशा ना बल्कि विश्वास बा कि बिरहा के सुन के आप लोग उहे प्यार दुलार देव जो मंच के माध्यम से हरिंदर के दे हिला। लेकिन हमारे कवि जी बिरहा के अंदर 4 लाइन भूमिका लिखलन। प्रभु भैया कैसे कि छोड़ भंगुर जीवन है साथी मेरे, स्वार्थी में कर्म अपना भुलाओ नहीं, प्यार से सींच करके सजाया चमन, अपने हाथों से उसको जलाओ नहीं, बड़े भाग्य से कोई मिलता है अपना, भूल से गर उसको बनाओ नहीं, मिल गया दोस्त सच्चा जो जीवन में तो स्वप्न में भी उसको गवाओ नहीं। अच्छा बाबूजी, आप लोगन के बीच में एक लाइन कव्वाली का टुकड़ा लगल, बड़ी पुरान बा लेकिन आज भी मिजाजी कव्वाली बा। कैसे प्रभु भैया कि मेरे खून दिल की मेहदी, कौन आशिक घायल प्रेमी का कहानी बा। प्रेम का चोट लागल बा, दर्द भरी गीत अपन बतावत था। का बतौले बा कि मेरे खून दिल की मेहदी और हाथों में ना लगाना, जब निकले मेरा जनाजा, जब निकले मेरा जनाजा, आके तालियां बजाना, आके तालियां
ए बाबू ही तो बिरहा का कव्वाली का टुकड़ा रहल। आप लोगन के बीच में बड़ी सुंदर लाइन कवि जी लिखल है, कैसे बतावल गया कि साथी साथी जो निभाए, कि साथी साथी जो निभाए और उससे अच्छा न साथी साथी ए बाबू, साथी वही सच्चा है जो साथी के साथ में हर वक्त हर दुख सुख में काम में आवे। उहे सच्चा साथी बा, उहे सच्चा मित्र बा, उहे भाई के समान बा। लेकिन आप लोग तनिष कहानी की समझला, कहानी वो समय के बाद जौना समय महाभारत के अंदर अर्जुन और जयद्रथ के बीच आपस में घनिष्ठ जोनबा की दुश्मनी पैदा बा। ए बाबू, अर्जुन जोनबा जयद्रथ के ना देखल चाहे, जयद्रथ जोनबा अर्जुन के ना देखल चाहे। लेकिन जयद्रथ का बेटवा कमल और अर्जुन का बेटा अभिमन्यु एक ही विद्यालय में ए बाबू संजोग से लिखत पढ़त हुवन। रोज जौन बा विद्यालय आमे जा, लेकिन एक दिन का बात बा ए बाबू, अभिमन्यु कमल से एक ठे बात कलन कि भैया हमार हार्दिक इच्छा ललसा है कि हमार माई तुहरा के बड़ा ढेर दिन से जौन बा वेट करेली खोजेले कि ये अभिमन्यु तुहार मित्र आखिरकार हुआ तो कैसन हुआ, एक बार घरे लिया के हमहू देख लेती तुहरा मित्र के आ देख लेती तो हमार करेजा जुड़ा जात। जब इतनी बतिया ये बाबू अभिमन्यु सुनलन विद्यालय गइलन, पढ़े लिखे पाठशाला विद्यालय जब गइलन उस में अभिमन्यु कमल से यह बतिया कहल। एक लाइन गीत लगल प्रभु भैया, अब ही उमरिया के बारी हो, अरे बारी हो, पियवा मांगेला कवनवा। ए बाबू, गीत का नमूना बा, लेकिन यही भाव में कवि जी बड़ी सुंदर बात रखलन का बोला। अभिमन्यु मुस्काई हो, मुस्काई हो, बात सुना बा मितनावा। घरवा बोलावे पड़ी माई हो, अरे माई हो, चले चलाबा में तनावा।
से खोजे मिले के कहे एक बार हमार बात के सुन ल भैया। जब कमल सुनलन है बाबू अभिमन्यु के बात के रखे बदे ओ माई का दर्शन करे बदे चल रहलन। जब पहुँचलन घरे जाके अभिमन्यु और कमल जन बा माई का पैर स्पर्श कैलो। जब माई का पर्स स्पर्श कैल ये बाबू ओ समय जन बा माई का छाती दुना हो गई। देखत है माई की बार है भगवान तेरी भी लीला गजब। आज हूबहू इतना सुघर अभिमन्यु की तरह कमल के भी तू बना देले हुआ। जब इतनी बतिया ये बाबू माई देखली छाती जुड़ा गई। और जब छाती जुड़ा गई धीरे धीरे संझा के समय भइल बा। और संझा से जब रात्रि के समय भइल बाबू उस समय माई दोनों बेटवन के खिया पिया के एक ही बेडे पे एक ही बिस्तर पर सुता देली। और जब सुता देली तो भइल का गीत बदल गई। हाँ अरे पाकी गईल जाऊ लटकी गईल बालिया कनक रे गौना ओ कनक रे गौना गोरिया खेते खेते चूड़िया कनक रे गौना। अरे खाई पी के सूत गईल तू रे ललानवा चेहरवा चुमेना हो चेहरवा चुमेना बरसे माई का नयनवा चेहरवा चुमेना। ए बाबू ए हर जौन बा दोनों बेटवा खा पी के कहीं बिस्तर पर कहीं बेड पर सुत गईलन। आ जब सुत गईलन तो माई कैलिन का और कमल की गरवा में हरवा पिन्हवली जुग जुग जिया लाला आशीष सुनवली। कमल समान कमल सुघर ललानवा चेहरवा चुमेना हो चेहरवा चुमेना बरसे माई का नयनवा चेहरवा चुमेना। ए बाबू माई जौन बा अपना गला से हार निकाल के और कमल की गला में पहना देले। अब पहना के बाबू आशीष आशीर्वाद देवे लगलिन। धीरे धीरे बाबू सुबह भइल। आज जब सुबह भइल बा ओ समय कमल कहे लागल माई हो हम अपना माई बाबू के अपना पिताजी के छोड़ के आइल है ना। हमार माई बाबू हमार इंतजार करत हुई खोजत हुई ने माई। आखिरकार माई त माई होली ना। माई एगो बेटवा के दर्द के समझ गई। आज जब समझ गई ने बाबू बेटवा का विदाई कर देले। बेटवा कमल जौन बा विदाई लेके माई का पैर छू के जब चलल है अभिमन्यु पहुँचावे बदे चलन है। आज जब पहुँचावे खातिर चलन है बाबू रास्तवा में जौन बा कमल के अखिया से आंसू चलत है। आंसू चलत बा कमल के अखिया से। अभिमन्यु देखलन पूछलन ए भैया कोनो बात तनान बा कोनो परेशानी तनान है। माई कुछ कहले तना नाम। इतनी बात सुन के कमल ए बाबू कहलस कि ना भैया ना ऐसा कोनो बात त ना है। अभिमन्यु पूछलन तो भैया रोवत काहे हुआ का बात है का परेशानी है। ये तुहार यार ना एगो भाई बा ये भाई से साफ साफ बता दा भाई। जब इतनी बतिया कमल सुनलन तो कहलन कि भैया हमके यह डरबा कि तू अपना दरवाजे अपने घरे अपना मतारी से भेंट करे के बोलौला हम चले
लेकिन हम तो के अपने घरे बोलाई भेंट करे खातिर, अपना माई बाप से मिलावे खातिर, तो हमार माई बाबू तोहरे माई बाबू का दुश्मन हो सके तू अइबा कि ना अइबा, यही से अखिया से आंसू चलत है। जब इतनी बतिया अभिमन्यु सुनलन ये बाबू जाके दौड़ल माई से जाके आज्ञा लेलन, पैर के स्पर्श कैलन, छुअलन, छू के कहलन माई कमल भैया ऐसे ऐसे कहलन है। माई कहलन जा बेटा आशीष बा आशीर्वाद बा, बच बचा के रही है, जल्दी लौटे है। जब इतनी बतिया ये बाबू अभिमन्यु सुनलन है, तैयारी कैला, या तैयारी कैला तो गीत बदल गई है। हमारे स्वर्गीय बेचन चचा जी अपने जमाने में गावे, आज वह पूजनी हमारे गुरु, हमारे जो जिस अखाड़े से मैं गाता हूँ वो नहीं है इस दुनिया में, लेकिन अपने जमाने के समय गावे। कैसे गावे? और ससुर से रूसली बाती रियावा न हो तैले नैहरे करा। लेकिन ये बाबू जब अभिमन्यु ऑर्डर लेके अइलन, आज्ञा लेके अइलन, पैर स्पर्श करके अइलन, कमल कहत बा का कहलन? अरे बोला कमल अभिमन्यु से, अरे बचनिया न हो सुना मितवा हमार। अरे चल चल ए बाबूजी ये हर जौन बा अभिमन्यु कमल के घरे चलेलन। आज जब घरे चल अलन ओ समय जयद्रथ और शकुनी मामा देखलन तो प्रतिशोध का भावना जले लागल, प्रतिशोध का भावना जले लागल। शकुनी मामा कहलन कि ए जयद्रथ अब इससे बढ़िया मौका ना आई, ए लिए कि तोहरे दुश्मन का बेटा चल के खुद तोहरा घरे आइल बा। जब इतनी बतिया ए बाबू जयद्रथ सुनलन तो उनकरा दिल में खोट बा, पाप समाइल बा। एगो बात मन में खटके लागल, का खटकत बा? विदेशिया के लाइन में कहे के बा
और मनवा में सोचे जाया और द्रताया अभिमनिया हो और आज हम जलाई देबे पारथ का चमना दुश्मन हमारे जग में अर्जुन धनु धरिया और आइल बाट घरवा उना करल लालनावा और सुतले में करवा और मानो का बंधना और तोई देव समया में डाली से सुमना छिपे ना छिपवला से चोरी हत्या पापावा हो और सुन लिहल बात सारी कमल लालनावा ए बाबूजी सारी बात जयद्रथ और शकुनी मामा आपस में मिल के बतियावत बालो आज जब आपस में मिल के बतियावे तब कमल जौन बात दुआरी की पल्ला तर खड़ा होके सारी बात सुनत रहल। आज जब सुनत रहले बाबू संझा के समय भयल रात्रि के समय भइल तो भइल का टेरी की लाइन में बहाव रखल गेल किसे और जीवन में इनसे यारी ना करें और जीवन में इनसे यारी ना करें कामी कुटिल कमीना काम बसे जो नारी अरे नारी अरे ए बाबू जीवन में इनसे यारी ना करे काम कुटिला काम बसी जो नारी जीवन में इनसे यारी ना करे ऐसा लोगन से जीवन में यारी दोस्ती ना करे लगवा जे हमेशा हाथ का बात सोचत होखे लेकिन कैसे एक लाइन गीत बदल गई। हाँ ये पारंपरिक गीत माता बहन लोग आवेला कैसे और माई कहेली बेटी और नियर बियाहबे हो और भैया कहेले बहुत दूर ना
ये बात के सुन के बाबू कमल आंख में आंसू लेके झरझर झरझर रोवत बा और रो रो के भगवान सुलहना देता भगवान के एक ठे बात कहलस कमल बारे प्रभु तेरी भी दुनिया अजब गजब है, तू भी सृष्टि को गजब रचा है प्रभु। बतावत कमल आंख से आंसू चलत का और रोए कमल बरी से और बिहवल नयनावा हो फूटल करा मामा हमारे ना। कमल भगवान से कहता बाबू इतने दिन का जिंदगी हमार तोहार ये भाई अभिमन्यु लगता के लिखल भैया, अब तोहार हमार अंतिम मुलाकात बा, ना तू हमके देख पाईबा ना हम तोहके देख पाई। आंख में आंसू ले ले बाई हे कहत बा, लेकिन समय का देखे नतीजा ये बाबू भइल का गीत बदल गए। हाँ कोनो ननद भौजाई के बात बा, भौजैया सनंदी कहत है का कहले बा और कही दा भौजी भैया जी से कही दे मोरी गवाना हर समय देखे बहिल का बात समय का खेला कहल जाला कि जे केहू से ना हारेला उस समय से हार जाला। बतावल गेल कैसे और निर्धन दानवान चाहे निर्धन दानवान चाहे ओखे बाल
लेकिन हर जयद्रथ कैलन का बतावल गई। काम क्रोध मोह लोभ होख दुख दैया। बहुत अच्छा, बहुत अच्छा। ए बाबूजी हर जयद्रथ बात तेगा तैयार लेके बाप अभिमन्यु का वध करे बदे, लेकिन समय का नतीजा देखें। जब तेगा तलवार लेके चलल बा उस में बाबू भैल का पहपट के लाइन में कहे के बा प्रभु भैया। और चला ए बाबू एहर जयद्रथ जान ना पवन तेगा तलवार लेके चल देहलन। एहर बिस्तर जौन कमल के लागल बा, कमल अपना बिस्तर पर अभिमन्यु के सुता देहलन। आ जौन अभिमन्यु के बिस्तर लागल बा ऊपर कमल सुत गइलन। इहे समय का जौन बा कि फेर हो गइल बाबू, यहाँ समय का खेला हो गइल। यहाँ आधी रात को जो जयद्रथ चला है तेगा तलवार लेकर के बाबू, आज जब चलन तो उसमें जान ना पौला आल्हा की लाइन में कहे के पड़ल। बहुत अच्छा, बहुत अच्छा, हीरा हुआ अनमोल नाता जग में होला तो शक्ति का भैया। भाग्य से मिले दोस्त दुनिया मजा।
ए बाबूजी, एहर जयद्रथ जौन बात तेगा तलवार लेकर के पहुंचा है आधी रात को। आज जब आधी रात को पहुंचलन बाबू, तेगा समझ करके जल्लन की अभिमन्यु सुतल हुवन, तान करके बाबू मरलन, मुड़िया अलग हो गई और जौन धर अलग हो गई। मार के बाबू वो रात में जौन बा रूम से क्वार्टर से जो है कि बाहर हो गई। आज जब बाहर भइलन सवेरा भइल बा, आज जब सवेरा भइल बा तो अभिमन्यु जाग के अपना यार के, अपना दोस्त, अपना मितान, अपना बड़े भाई के कमल के बुलावे शुरू कर दे। आज जब बुलावे शुरू कैले बा ए बाबू, ये आवाज जौन बा जयद्रथ के कान में पहुंचल है। आज जब जयद्रथ के कान में पहुंचल तो जयद्रथ सोच गया कि लगत था कि अभिमन्यु कवजिया है, भागल भागल अइलन है। आया के जब चदरवा हटौलन ये बाबू, कमल कमुड़िया कहीं और बा, धर कहीं और बा, सर कहीं और बा। ए बाबू बेहोशी हालत में जयद्रथ वही गिर गईलन। आज जब गिर गईलन ए बाबू, ओ समय अभिमन्यु जो बा वो कमल की लसिया के लेके आंख से आंसू चलत है, आज झरझर झरझर रोवे लगलन। आज जब रोवत हो तो भइल का खड़ी की लाइन में बाबूजी अभिमन्यु झरझर झरझर रोवत गोदिया में लेके और रो रो के कहलन, बाहर मेरे मित्र, वाह तूने तो आज एक दोस्त के ऊपर अपना कुर्बानी ही दे दिया। यार होके, मित्र होके, संघाती होके, भाई मिले तो ऐसा दुनिया में। लेकिन एक लाइन और बात बताओ गई का, अभिमन्यु कहलन का कहलन, अरे दोस्ती वाला दामन में न दगिया लगई हो, जन्म गवा के जग में न तवानी भई हो।
अभिमन्यु यह कहलन, अरे बार मेरे मित्र, तूने तो आज इतिहास ही रच दिया। एक दोस्त के ऊपर अपना कुर्बानी दे दिया, अपना जान दे दिला, लेकिन एगो काम करी है भैया कि कम से कम दुनिया के छोड़ के तो चल गईला, लेकिन गईला के बावजूद भी दोस्त के यार के ये अभिमन्यु के भूलैहा मत। यह कहलन कि भले दोस्त हई तोहार मित्र हई तोहार, तू हमार मित्र रहला, भले दुश्मन कितना हो घात लगा ले, लेकिन दोस्ती का रिश्ता कायम रहेगा। अंतिम लाइन में कहे के बा, गुरु गणेश गुरु रामलाल दोस्ती